तुम्हें ये रुह मु तुम औषध नहीं आसूची मते भलो करिया पाई तमे एमिति केते ऋण करज करि चलीथिबो ता बोले तुमको कौन एमती रोग जंत्रणा छटपट बाबू दे पारिबु किंतु डॉक्टर कहउचंती मोर ऑपरेशन टा निहाती दरकार हाँ कहउचन तो हेले ऑपरेशन पई एते गुडे टंका ना तम पाखरे गच्छित अछि ना मु तुमको देई पारिबी तथापि तमर ऑपरेशन हबो ऑपरेशन हबो हेले केमिति हबो तमर से विषय रे चिंता करबा दरकार नहीं अरे केमिति चिंता करबिनी भाई ऑपरेशन पई एते गुडे टंका जोगाड़ करबा आम पक्षे संभव नुह से दायित्व तमे मो ऊपर छाड़ी दियो देख तम हाथरू शंखा सिंदूर पिंधि सारिबा परे मो होउची तम पत्नी पति पत्नी रो धर्म गोटे रास्ता भी गोटे तम रास्ता रे जीवा पाई कही काहे कि तमे मते कष्ट दउछ हे लग्ना पति धर्म पालन करने को मु आज अक्षम लग्ना समस्या पर समस्या मते आज अणनिश्वासी कर देछि नाई बाबू नाई तमे अन्य किसी कथा मन भीतर को आननी ये लग्न पाई मु सब किछि करि परिबी कौन करि परिबो भाई लग्ना तमे मते पति रूप रे पाई खुशी तो हौ भाई तमे जाओ तांको पई मेडिसिन दे तू एडी थिबु मु औषध नहीं सांगे सांगे बजार रे आछी हला तू कुआरे जिबुनु मु सांगे सांगे आछी गोटे अलोड़ा खोजा मनीष पाई ए भाई भौणी दी जनक भितरे एते महानता भरी देछ काहे ईश्वर दानर जदि प्रतिदान थाए तले कोन देई मु एमान को ऋण परिशोध करेबी किछि दरकार नहीं तुम भलो पाइबा छोड़ा ओ किछि भी चाहुने मो पाखे आउ कौन अच्छी जे मु तुमको दे पारिबी से भल पाइबा होउची मोर एकांत निजस्व संपत्ति औ सेई संपत्ति रो तमे मो अधिकार को ग्रहण करि रेछ सेति पई मु निजको भाग्यवती मने करूची ए लग्ना तमे मते स्वामी रूप रे पाई खुशी तो काई केबे मनउणा करिबा देखिछ अरे नाई जे हेले नगला एमिति प्रश्न केबे तम मुंडर मुनरे उकी मारुनी मो प्रति तम मनरे कोन संदेह आस नाई लग्ना लाई जदि मो मुंडरे सेमिति आसीबो मु भगवान के पाखे दोषी हे जिबी हो हो तमे एठी बसो मु तम पई पानी नै आस भाई भौणी दी जण आज बंचई रखिबा पाई पागल हो जाइछंती ए भिखारीटा को बंचई रखिबा पाई एमान आज प्राण प्राणे चेष्टा करूछंती हे ईश्वर मु बंची रहिले ना एमानकर किछि लाभ अछि ना मोर हेले ईश्वर मते किछि दिन बंचई दियंतु हुए तो एमानको ऋण परिशोध करबा को मु किछि दिन समय पाई दिबी भूल निष्पत्ति अरे ऋणी करी रखिबा जार इच्छा से केबे ऋण सुझिबार सुजोग दिए ना हेले एमिति जीवन जीवार माने कोन अछि तमे ऋण सुझिबा को मु जणु खोजुची ऋणर पहाड़ को मुंडरे मुंडाई पाद चिपी चिपी बाट चलुची मु ऋण सुझिबा को जणु को खोजुची हेले सी मते धरा दउनी से केमी धरा दब कौन से परा मते ऋणी करी मारिबा पाई संकल्प नै तमे एमिति कोन कहउछो अरे
अरे मु दिन राति एक करी जणକୁ खोजुची हेले से मते धरा दउनी से मते ଯାହାକୁ ତମେ ଋଣ ବୋଲି କହୁଛ ହୁଏତ ସେଇଟା ତାଙ୍କର ଭଲ ପାଇବା ହେଇପାରେ। ସେଇ ତ ହଉଛି ମୋ ପାଇଁ ଯନ୍ତ୍ରଣା। ଏତେ ସ୍ନେହ ମମତା ଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ତ ମୁଁ ତାକୁ ଖୋଜୁଛି। ଯଦି ତମେ ତାକୁ ପାଇବ କଣ କରିବ ତମେ? ପ୍ରେମର ଅମୃତ ବର୍ଷାରେ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଦ ଧୋଇଦେବି। ସେଇଥିପାଇଁ ବୋଧହୁଏ ସେ ତମକୁ ଦେଖା ଦଉନାହାନ୍ତି। କାହିଁକି? ଏଇଟା ତ ତାଙ୍କ ପ୍ରାପ୍ୟ, ତାଙ୍କ ନ୍ୟାଯ୍ୟ ଅଧିକାର। ସେଇଟା ପ୍ରାପ୍ୟ ପାଇବାକୁ ସେ ଯୋଗ୍ୟ ନୁହନ୍ତି। ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, ବରଂ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଦ ସେବା କରିବା ପାଇଁ ଅଯୋଗ୍ୟ। ବୋଧହୁଏ ସେଇଥିପାଇଁ ସେ ତମକୁ ଦେଖା ଦଉନାହାନ୍ତି। ନାଇଁ ନାଇଁ, ବରଂ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଦ ସେବା କରିବା ପାଇଁ ଅଯୋଗ୍ୟ। ହେ ଭଗବାନ, ସେଇ ଭଗବାନଙ୍କ ନାଁକୁ ନେଇ हे सृष्टि रे जन्म होइतिबा से जने लोक से किए जानिच? ईश्वर। मो बड़ भाई। हेले हेले सब कथा मु तो मु काई कहूँ तमें कौन मो बड़ भाई जे मो दुख को लाघव करिवो? छाड़, तमे मते प्रश्न पचारथुलो, मु तुमको उत्तर दउथिले। हेले तमे एते समय धरी मो सहित कथा होउथिलो काईकी? एमिति प्रश्न तो मु अनेक लोक पचारिछि। के मो आड़े दे चली जाए, के सुनी न सुनिला परि रहि जाए। हेले तमे मो प्रश्नर उत्तर दउथिलो काईकी? तम प्रश्नर उत्तर हुए तो सेमाने को अजोड़ा थिबो। नहीं नहीं, हे प्रश्न होची मो हृदयर गोपनीय परिप्रकाश। हे प्रश्न उत्तर से दे परिबो जे मो हृदय को चिन्हिची पढ़िची जानिची। हेले तमे के? मु होची जने रास्ता कड़र मनीष। तम कंठस्वरटा मते परिचित परिचित लागुची। मते जेमिति लागुची तमे केई मोर अति निजर। नाई बाबू, बेले बेले सेमती भी लागे। ता छोड़ा तमे मद पीच, मद निशारे एमिति सब लागिबाटा एटा स्वाभाविक। राइट राइट, जोटा कहू ठीक कथा। हेले भाई तमे सियाड़ को नहीं काई कथा होचो? बाबू मो मुह देखिले तमर अमंगल हबो बाबू। ओ पछे अमंगल, मु किंतु तम मुह टिके देखिबी। नाई बाबू, तमे मो मुह काहे देखिबो? नाई भाई, मु तम मुह टिके देखिबी। ना ना, ए भिकाटा मुह काहे तमे देखिबो? भाई मु तम गोड़तळे पडुची, तम मुह टिके देखि दियो भाई। भाई ओ पछे अमंगल, मु तम मुह टिके देखि भाई। ओ पछे अमंगल, तम मुह टिके देखो मु बुझे पारछि तम मनर जंत्रणाटा। हेले सतटा परा सबु बेले सत। सत कौन? सत कथा होची तमे मो बड़ भाई, मु तम सानो भाई। अरे मु पा कहली मु तम भाई नुह। के तम भाई? काहाकू तमे भाई बोली कहउछ? अरे तमे मो बड़ भाई, मु तम सानो भाई। अरे मु तुमको चिन्नी नहीं कि जानी। ए भाई एते छोटी तमे तम जीवन को भूली गला। ए भाई छड़ना करूछ, बाहाना करी मोटर कसी जीवा को चाहुछ। मो ऊपर राग रखी मो सहित दाउ साजुछ। नहीं भाई, मो
ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରୁଛି ଭାଇ, ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ଦେଖ ମୁଁ ଅନୁଭବ କରିପାରୁଛି ତମ ମନର ଯନ୍ତ୍ରଣାଟାକୁ, ହେଲେ ସତଟା ସବୁବେଳେ ସତ। ତମେ ଗୋଟେ କାମ କର, ତମେ ତମ ବାଟରେ ଯାଅ, ମୁଁ ମୋ ବାଟରେ। ନାଇଁ ଭାଇ ନାଇଁ, ତମକୁ ମୁଁ କୁଆଡେ ଯିବାକୁ ଦେବିନି, ତମକୁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଘରକୁ ନେଇବି, ଚାଲ ଭାଇ। ଆରେ ତମେ ଘରକୁ ଚାଲ, କଣ କହୁଛ ତମେ? ତମେ ମୋ ଭାଇ ଘରକୁ ଚାଲ। ଆରେ ଶୁଣ, ଯାଇ ସବୁ ଭୁଲେଛି ଭାଇ, ଘରକୁ ଚାଲ ଭାଇ। ମୁଁ ପରା କହୁଛି ମୁଁ ତମ ଭାଇ ନୁହଁ ବୋଲି। କଣ ହେଇଛି? କଣ ପାଇଁ ତମେ ତାକୁ ଟଣା ହସରା କରୁଛ? ଆମ ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ମୁଣ୍ଡ ପୁରେଇ ଆଉ ତମେ କିଏ? ମୁଁ ହଉଛି ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ। କଣ କହିଲ? କହୁଛି ମୁଁ ହଉଛି ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ, ଆଉ ସିଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ସ୍ୱାମୀ ଆଉ ମୋ ପ୍ରତି ପରମେଶ୍ୱର। ତାମାନେ ପାଣି ପିଇବ ପରା? ନାଇଁ ନାଇଁ, ମୋ ବଡ ଭାଇ କେବେ ଏତେ ବଡ ସ୍ୱାର୍ଥ ପୁରେଇ ପାରିବେନି। ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ନ ଜଣେଇ ସେ କେବେ ଭାଇ ପାରିବେନି। ତାହେଲେ ତାହେଲେ ଇଏ କଣ ମୋ ବଡ ଭାଇ ନୁହନ୍ତି? ହଁ ବାବୁ, ଭୁଲ ଠିକଣାରେ ଚିଠିଟା ପକେଇଦେଲେ ଯେମିତି ଠିକଣା ଜାଗାରେ ନ ପହଞ୍ଚି ବରଂ ନିଜ ପାଖକୁ ଫେରି ଆସେ, ଠିକ ସେମିତି ବାବୁ ଗୋଟେ ପର ସମ୍ପର୍କକୁ ଯେତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତ କଲେ ମଧ୍ୟ ସେ କେବେ ଆପଣାର ହୁଏନି, ବରଂ ନିଜ କଥା ନିଜ ପାଖକୁ ଫେରି ଆସେ। ଆଉ ସତ କଥା ହଉଛି ବାବୁ, ସେ ତୁମ ଭାଇ ନୁହନ୍ତି, ସେ ହଉଛନ୍ତି ମୋ ଭିଣେଇ। ଏକା ଚେହେରା, ସେଇ କଣ୍ଠସ୍ୱର, ସେଇଟା କେମିତି ସମ୍ଭବ? ହଁ ବାବୁ, ଏ ଦୁନିଆରେ ଏମିତି ବହୁତ ଲୋକ ଅଛନ୍ତି ଯୋଉମାନଙ୍କର ଚେହେରା ଆଉ କଣ୍ଠସ୍ୱର ପୁରା ଏକା। ହୁଏତ ଆପଣଙ୍କ ଭାଇ ସହିତ ମୋ ଭିଣେଇଙ୍କର ଚେହେରା ମିଶି ଯାଉଥାଇପାରେ। ନାଇଁ ନାଇଁ, ମୁଁ ଏ କଥାଟାକୁ ଏତେ ସହଜରେ ଗ୍ରହଣ କରିପାରୁନି। କାହିଁକି ଗ୍ରହଣ କରିପାରୁନ? ଆଉ କଣ କହୁଛ ତମେ? ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ତମ ବଡ ଭାଇ ବୋଲି କହିବ, ଟାଣି ଟାଣି ତମ ଘରକୁ ନେଇଯିବ, ଏଇଟା ତମର କି ପ୍ରକାର ପାଗଳାମି ଶୁଣେ? ସରି ମ୍ୟାଡାମ, ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାମୀ ଅସୁସ୍ଥ ଥିଲାବେଳେ ମନେ ହେଇଛି। କଣ ହେଇଛି ତାଙ୍କର? ନାଇଁ ନାଇଁ, ତମକୁ କିଏ କହିଲା ମୁଁ ଅସୁସ୍ଥ ଅଛି ବୋଲି? ମୁଁ ତ ଠିକ ଅଛି, ଠିକ ଅଛି ମୁଁ। ନାଇଁ ନାଇଁ, ତମ ଅସୁସ୍ଥତା ମୁଁ ଠିକ ଦେଖିପାରୁଛି। ମୋ ସ୍ୱାମୀ ଅସୁସ୍ଥ ଥିଲେ ମୋର କଣ ଯାଇ ଆସେ? ତାଛଡ଼ା ତମେ କାହିଁକି ଏତେ କଥା ପଚାରୁଛ? ରାଗ କରନି ଭଉଣୀ, ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ତମର ଏଇ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଅସୁସ୍ଥତା ପାଇଁ ମୁଁ କିଛି ଅର୍ଥ ସାହାଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି। ନାଇଁ, ଆମ ଅଭାବରେ ଅସୁଛ ତ, ହେଲେ ହେଲେ ଆମର ଅର୍ଥର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ଅର୍ଥର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ମନା କରନି ଭାଇ, ତମକୁ ତମକୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିୟମ। ତମେ ରାଣ ପକେଇଦେଲ, ଯୋଉ ରାଣ ଦିନେ ମୋ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ପୋଡ଼ି ଜାଳି ଛାରଖାର କରିଦେଇଥିଲା, ଆଜି ସେଇ ରାଣ ପକେଇ ତମେ ମତେ ଆଜି ପୁଣି କ୍ଷତ ବିକ୍ଷତ କରିଦେଲ। କ୍ଷତ ବିକ୍ଷତ ନୁହେଁ ଭାଇ, ସେଇ କ୍ଷତରେ ଟିକେ ମଲମ ଦବାକୁ ଚାହୁଁଛି। ହେଲେ ଅଯାଚିତ ଭାବରେ କାହିଁକି? ବଡ ଭାଇ କହନ୍ତି ଅଯାଚିତ ଭାବରେ କାହାରିକି କିଛି ଦାନ ଦେଲେ ସେଇଟା ତା କାମରେ ଲାଗିଥାଏ। এইটা ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କ ଉପଦେଶ। ତା ଛଡ଼ା ମୋ ବଡ଼ ଭାଇ କହନ୍ତି ଲଜ୍ଜାକୁ ଉଲ୍ଲଂଘନ କରି ମାଗିବା ପୂର୍ବରୁ ଯଦି କାହାକୁ କିଛି ଦାନ କରାଯାଏ ସେଇ ଦାନ ହେଉଛି ମହାପୁଣ୍ୟ। ତମ ବଡ଼ ଭାଇ ବୋଧହୁଏ ଠିକ କହିଛନ୍ତି। ହେଲେ ହେଲେ ତମେ କେମିତି ଭାବି ନେଲ ଆମର ଅର୍ଥର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ବୋଲି? ନାଇଁ ନାଇଁ, ତମମାନଙ୍କ ଅବସ୍ଥା ଦେଖି ମୁଁ ଭାବିଲି ଆଉ ମୁଁ ଭାବୁଛି ଏଇ କର୍ମ ପାଇଁ ଉପର ବାଲା ଈଶ୍ୱର ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଈଶ୍ୱରକୁ ମୋ ପାଖକୁ ପଠେଇ ଦେବେ। ଭାଇ ମୋ ପାଖରେ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଅଛି, ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ମାଗିବି, ମନା କରିବନି ତ? କଣ? ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ ପ୍ରଣାମ ହେବି, ମନା କରିବନି ତ? ଦେଖ, ତମେ ପ୍ରଣାମ କଲେ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବନି। ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ ଅନେକ ଦିନ ହେଲା ମୁଁ ଦେଖିନି। ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କ ଚେହେରା ସହିତ ତମ ଚେହେରାଟା ଯେତେବେଳେ ମିଶି ଯାଉଛି, ତମକୁ ଆଣ୍ଠୁ ମାଡ଼ି ପ୍ରଣାମଟି ହେଲେ ମୋର କାଲିର ବନ୍ଧନ କଳା ଚନ୍ଦନଟା ଈଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ସୁବାସିତ ଚନ୍ଦନ ହେଇଯାଉ, এইটা হচ্ছে ঈশ্বরଙ୍କ পাখরে মোর নিবেদন।